आगे बेटी अंजलि, सगाई के रस्म पूरा होइए गेलई, लड़का लड़की बैठले है, सब कोई एजा परी है ये है, त तनी गान बजान करी ने। आगे चाची अकेले करिए गे, हीरोइन के साथ दे वाला कोई हीरो भी रहे के चाहिए ना। अरे बेटा कौची सुन रही रे, तो हीरो नहीं रे। हाँ चाचा ऐसे काहे बोलो, पानी पानी कर देबे तो। ए तू हमारे साथ टिकबो जी? पहले फरिएबो तो ने जी, बिना फरिएले टिकबे कि नहीं टिकबे अंदाजा लगा रहो। आबो। अच्छा तो ठीक है, पहले हमार जवाब दा। हाँ तो पूछो की चाचा। हाँ पूछल न दे, एकदम हिला देना है। दूल्हे का भाई आज है सगाई, दूल्हे का भाई आज है सगाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई, नोट हम उड़ाइब तनी कम रहिलाई। अरे बेटा देना हल्ला पता हल्ला। दुल्हन के बहिनी आज है मंगनी, दुल्हन के बहिनी आज है मंगनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी, कीन देबो नाथुनी चाचा दाया पंचटनी। आई जी ई कौन गाना भेले जी, अटनी चटनी? समधिनी जी हम सब के समझ में अइता, ई सब बाल बुतरू के है। हट चुप रहा समधी जी, तू असलीले बोलो हक। गे दीदी तोर देवराया वारा, गे दीदी तोर देवराया वारा, बोला बो हौ करी के गे इशारा, बोला बो हौ करी के गे इशारा। हो भैया तोहर साली दुनामत, हो भैया तोहर साली दुनामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत, लाइन मारो हो देखा के अपन कामत। ओ समधिनी जी आबो न तनी हमू दोनों मिलकर नाच लिए। हाँ जी आओ ने समधी जी। अइभो जहिया दुल्हा बारात लेके, अइभो जहिया दुल्हा बारात लेके, अइहो तो बहिनियों के साथ लेके, अइहो तो बहिनियों के साथ लेके। अइबो जहिया साली हम बारात लेके, अइबो जहिया साली हम बारात लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके, जैतो अमित आशिक तोरो साथ लेके। अच्छा लगल समधिनी जी? हाँ समधी जी अच्छे लगल। हाँ तो इंतजार रहते समधिनी जी, अब मिलबे बरियात में, सुन लो। हाँ समधी जी हमरो इंतजार रहते। के लेके आबो है तिलकवा के चौका बिराजो है हे, के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे, के रे चढ़ावो है तिलक के करा माथे मौरी साजो है हे। आगे अंजलि आगे की गे की कहो ही, एकरा नीमन गीत गा के की सुना रहनी है? देखी तो एको सामान सही दिलकई हा, जे दिलकई है सब डुप्लीकेटवे है, जे भी दिलकई है सब डुप्लीकेटवे है। काहे हमरा जीजा के बहिन काहे खिसियाल है, का बात है? खिसियाल नहीं रहेंगे, देखिए तो एको सामान आप ओरिजिनल लेके आए हैं, सब तो डुप्लीकेटवे है, हैं? अच्छा हमरा लगो है तू ज्यादा चिन्हो, तोरा चिन्हल भी आबो को जी, देखो तो सब ओरिजिनल है, देखो तो रायमंड के शर्ट पहनल खुनल भाई भाई तक पूछला। हे जी ज्यादा मत बोलिए, सुनिए। टीवी फ्रिज गोदरेज नहीं लेलो सिकड़िया जी, टीवी फ्रिज गोदरेज नहीं लेलो सिकड़िया। तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखरिया जी, तब काहे कहो हो जीजा के बहिन भिखरिया जी। स्टील के लोटा ललो चम्मच गिलास और थरिया जी। स्टील के लोटा ललो चम्मच गिलास और थरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुअरिया जी। आबे में तनिको ल जइबो ने कैलो दुअरिया जी। फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी, फुलही के लोटा है चम्मच गिलास है पितरिया जी। इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी, इहे उम्र में कमजोर कैसे भेलो नजरिया जी। पुलिस डर के शर्ट ललो पैंट ललो तोली सस्ता जी। पुलिस डर के शर्ट ललो पैंट ललो तोली सस्ता जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। तनी सा पैसा चलते देलो हंसाए पूरा गौआ जी। चंदन अमित नहीं लैल को सामान सस्तौआ जी, चंदन अमित नहीं लैल को सामान सस्तौआ जी। जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी, जाके बजरिया में पता करहो एकर भौआ जी। अरे बेटा भैंस मारा ओजा की करे थी रे? केने गेलो बाजिया, केने गेलो बड़का भाई बुला के लाओ ना रे। आगे की होलो काहे ला हल्ला करे था? अरे भौजाइया के फिन भूता पकड़ लेलको रे। अहो बाजे हो, ए बाजे भौजी पर भूता भारे था हो। अरे तो भूत भर आए तो हम का करिए रे, बड़का भैया के न बोला ही। ई सब के रोज यही नौटंकी है, खानवा बनावे के डर से रोज ओकरा भूत धर ले है, ऐसे तो कुछ होबे न करता। अरे बेटा ई निर्बंसा के छोड़े ना, जाके बड़का भाई के बुला के लाओ ना रे। अगे मैया गे मैया मैं की हो गेली पुतोया गे बप्पा। अच्छा तो नहीं हट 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 तो आज ये हमरा चिन्हा हा, हम तोहर ससुर हियो बिनेसर। अरे कौन ससुर ससुया रे, ककरो नहीं चिन्हिया हो। देखी तो कितना मन जबर जानी हाथी। आज तू काहे ऐसे कैले आऊ जी, देखी अइले बड़का बउआ। ए तोन सब हट हट हट, घेर के तोहनी सब आ भूता भर अइले हियारा। ए बाजी हटो तोहनी से साइड होबो, हमरा चिन्हो हां, हम तोर हस्बैंड ना मितबा। अरे तो के ही रे, तो यहाँ का ही की हमार मारबो तो मुँह घुर जताओ। अगे माई गे माई भात रोके ना चिन्हे गे माई, कैसन जानी है बप्पा। आगे मैया तो चुप रहिन के तोहनी सब तो आप पगला दमही। जब ये एरा पर भूत भरले तो हमरा कैसे चिंता है, वो आदमी है जे हमरा चिंता है। अरे बेटा हमरा कुछ ना समझ में आवत हो बप्पा। अरे बेटा रे ऐसे ना होता, रुक हम कर रही अपन समधिया के फोन। हाँ हेलो, प्रणाम समधी जी। हाँ प्रणाम प्रणाम समधी जी। और सब की हाल चाल है समधी जी? गेहूं कटलै? अरे की बताइयो, बड़ी गंभीर मामला है को। की होले समधी जी, कुछ विशेष बात का है? रोज तोहर बेटिया पर भूत भरा हो, पूरा हमने घर परिवार सब परेशान हियो। भूत भरा है? यहाँ तो ऐसा कोई बात ना है। हमने झूठ बोले थी जी, तोहनी के तो कभी यकीने न हो बा को। रुका तोहनी सब के हम सामने लेकर के आबहियो। अच्छा ठीक है समधी जी, लेके आओ, भगत बुला के रखिए। अरे बेटा रे लाओ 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 टेम्पो बुलाओ, लेकर के चल एकरा नैहर में लेके चल। अगे बेटी दीदी ससुराल से फोन अइलै, कहे छथिन कि बड़की पर भूत भरा है, हम अभी भगत बोलैले। कुछ रहता तब ने बाबूजी, ये सब झूठो हमर बहनिया के लांछन लगावोखिन। ए जीजा झूठो बढ़ावो हो लफड़ा, राखे के मन नहीं हो करो हो नखरा। ए जीजा झूठो बढ़ावो हो लफड़ा, राखे के मन नहीं हो करो हो नखरा। हमर सभे सच बतिया सभे झूठ करो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। ए चनेसर भाई बुतारुआ तो ठीक है जी, कैसे कहा तिनकी वो उधार ले है। गोड़वा झारी तो मैया दाहिना गए आ दाहिना हाथवा झार। ए पाहुना कैसे तो आनी बोला हा कि भूत है ले है बाबू, ठीक है तो है मैया। की कहा समझी जी, हमारे गांव के पुराना भगत हथिन, कहाँ कुछ बतावे थी। अच्छा हमने सब झूठे बोला लिए। अरे बेटा रे जरा बताही तो रे। हाँ भगत जी सही बोलियो, हमर पूरा घर के तबाह कैले हको। नहीं खाना बनाबो को, नहीं कपड़ा खींचो को, नहीं बर्तन धोबो को, आ सबसे लड़ो को, केकरो नहीं छोड़ो हो। ससुर भैंसुर देवर भतार केरो से नहीं बनो को एरा। आय बउआ यहाँ पर तो कुछ नहीं बतावे थे तो हमनी कैसे यकीन करियो। जी माना शांत करके रखो जी, तोहनी सब बहुत कमे करावो हो, कुछ तुहू कर देवल कर हो सासू माँ। दूध मार चुप रहे ना, ना बोलिए तो मुँह खोलवावा। हाँ कहिए कद गिलास पानी दिल को देव भतार के। अजी चुप रहा, मरा से नहीं लड़ा। तो के तोरा से गिलो बोले, तो ना पहले ही नहीं बोले। अरे बउआ लड़ाई झगड़ा नहीं करे जा रे। खाली तुम्हारो हो कबो नहीं दुलारो हो, ठीक है तो बोलो हियो अखिया की फाड़ो हो। एको दिन एको चाट मरलियो जी झूठ बोलबो। अहे करो हो अपने बहिन के तरफदारी, लागो हो तोरो नहीं हो समझदारी। बेमतलब के हमरा ऊपर टूट पड़ो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। अरे बउआ तो हानि के लड़ाई झगड़ा करे से कोई फायदा ना हो, शांति से जाए जा घरे और बढ़िया से रहे जाए जा। हाँ भगत जी तू सही कहे था, ले जा पाहुना बढ़िया से रखिया। रख तो कैसे आदमी जी, ये तो एक नंबर नकलिया हो। हुमा एकरा भूत धर लो, यहाँ कुछ होबे न करो तो कैसे आदमी विश्वास करो, तू ही बतावा। ऐसा बात नहीं समझी जी, हमन कोई खराब घर के नहीं है, हमने तिलक उलक दिलिया है, ऐसे ना कर दिलियो। और बोला हूँ समझी साहेब, ले दे करके तो पूरा बैठा देला हमरा। हमरा ही जाओ से न नीमन से खाना बनावा हो, न बर्तन मैसा हो, न कपड़ा लत्ता साफ करा हो, न लोग के खाना दे हो, तो कैसे रखो आदमी समझी साहब, तू ही बतावा। छोट छोट बात पे नहीं कर खींच खींच हो, शांति बना के रखा जी जहाँ प्लीज हो। आज की बुझिए अहे हमारा तरफ से न है साली गलती, होबो हो जे भी तोरा दीदी के चलती। सही चाहे झूठे नौटंकी ई त खुद करो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो। बार हमार बात मान के तू ले जा, के तू ले जा। अबरे जहाँ कुछ हो तो ना ता हो है आकर के भूता भगा दबो। अरे बेटा की कर मेरे भगत जी कहे थे दिन ते ले चल अबरी भर देखल जीते। ठीक है हो, अब जब तोर माना हो तो हम रोकबाओ, ले चल। जोगे दीदी निक सुख से रही है। ए भौजी, ए चाची, ए घर से बाहर निकला जाए, ए चाचा, ए बाले, जुगल सबके बुलाई ना, मुखिया जी आइलखिन तो। सब काहे लेट कर रहे हो, गोसाल है हमरा पर की। अरे मुखिया जी तोरा कहलियो रोडवा बना दहो, रोडवा नहीं बनेलो, नल जल बिछबैलो, पानियो नहीं आबो, सब गरमा लगो। आइए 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 सब आइए। जनता जनार्दन के हमरा मुखिया तरफ से सबके प्रणाम है। आशीर्वादिया नहीं दे हो चाचा, गोसाल हो की हमरा से। चाची कोई नहीं कुछ बोलो। बोलते की जी तू एको को काम करो हको, जीतला के बाद खाली अपने घर भरो हको। ऐसे काहे बोलते हैं भौजी, हमरा से कोई गलती होले? हमर तो पूरा बिहार भर में नाम चलो है भौजी। एक के पीछे एगो मुखिया ये जे अपना पूरा जनता के खुश रखो। ये तो सब ऐसे नाराज रहबो तो काम चलतो। नाराज नहीं रही है जी, रोड कहली बनवावे लगी तो बनवाइबे नहीं कैला, और नल जल बिछवेला तो में पानी नहीं आ रहा है। कैसे कैसे चापाकल से पानी ढोवत हलिए, तोरा कुछ बुझा को? अपन मकानवा में तो 5 तलवा पर स्विमिंग पूल बनैले हो। हे भौजी इतना गरमाइबो तो काम चलते भौजी। तोरा जे बतिया है बताओ ने, सब हो जीते। रे भौजी की समस्या लिख। आओ खाली भौजी एक समस्या लिखमी हो, हम सबके वृद्धा पेंशन आ रही कि नहीं? हाँ जी ठीक है तो कहो, जीते से पहले कहो हले चाची महीना से पहले वृद्धा पेंसिलवा आ जीते। 2 साल लगल, अभी तक एको महीना के पेंसिलवा नहीं अल। सबके समस्या दूर हो जीते, हम ये लगी नहीं लिया चाची। तो अन्य सब समस्या सुनबे तब ने सावधान करबे। गली गली सगरो विकास होता है, हर साल से ये साल खास होता है। अरे चाची के भौजी के सबके समस्या लिख। गली गली सगरो विकास होता है, हर साल से ये साल खास होता है। फंड के रुपया के फायदा अपने उठाबो हो, एको दिन नल जलवा में पानी आबो हो, एको दिन नल जलवा में पानी आबो हो, एको दिन नल जलवा में। बस इतने समस्या नहीं भौजी, अभी रुको वीडियो से आपके फॉर्मा लगाबो। हेलो दखी कौन गाना लगैले? हेलो। हाँ हेलो, प्रणाम वीडियो साहब। हाँ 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 प्रणाम प्रणाम मुखिया जी। आए वीडियो साहब, ये हमारा पंचायत में बिंदेखलपुर गांव पड़ता है, इसमें बताइए नल जल बिछवाए हैं, इसमें पानी नहीं आता है, कैसे काम कर रहे हैं जी? यही में बोलेंगे मुखिया जी तो लग जाएगा आपको दुख। 10 लाख के काम था, उसमें 7 लाख रुपया तो आप ही रख लिए, अब 3 लाख में कैसे काम हो? हेलो ला सुन लो जी सब मुखिया करतूत। हट झूठ ना बोल रहे चाचा, रखो है सब बदनाम करो हमरा। वोट मांगे घड़ी तोरा देखो समस्या, 5 साल जनता से कराओ हो तपस्या। आपकी पलायन के लिए अरे सबके समस्या सुनल जी तो भाऊजी, पिछड़ा लगाऊआ चुनल जी तो भाऊजी। तोहनी के गांव पिछड़ल में आबो। जीतल हो तो की कैल हो, काहे नहीं बताबो हो, एको दिन नल जलवा में पानी आबो हो, एको दिन नल जलवा में पानी आबो हो, एको दिन नल जलवा में। सबके समस्या जल्दी जल्दी सुनो। ए सब बाबू जी बताबो। ए चाची चाचा ए भौजी आबो ना बंदूक काहे लाबो आबो बताओ सब। सबके काम करना है, खाली ध्यान में रख। दिन भर घूमो झारी के गमाछा। चमचे से समस्या के हल कर देबे, खाली अबरी बार हमरा जिता दा। अबरी तोरा जितैबो? हड़ीवा से मारबो, हड़ीवा से। आओ ना अबरी वोटवा मांगे। ए भौजी, अबरी चुनाव के पहले समस्या क्लियर कर देबे। आओ कुछ सुन लो चाचा, चुनाव के पहले सब हो जीते। चल हो। मार मार मार, चौका है चौका है। ए भाई ए भाई, ए की खड़ा करो तो बाउंड्री पर जो। वाह बॉल है बॉल है बॉल है, यही बॉल है यही बॉल। फिर से फिर से फिर से फिर से। ए गुरुजी। हाँ चलो। हम कह रहो जो घाटिया बड़ी दूर है तो चलो ले जाई ना हाल भाई। ठीक है को ही चलो। ओ रघु नंदन हरि। अरे अरे की होलो गुरुजी, की होलो? अरे भाई बॉल बत्ते गल बाबा आगे लग गलो। अरे की होलो गुरुजी बताओ ने। ओ बॉल मार दल कहो, बड़ी डेंजर जगह पर। बच्चो गुरुजी की फूट गलो। बहन कोटा तोरा अभियो ये सूझो किसी के नहीं गुरुजी से। रे रे क्रिकेट तो नहीं जाबे ने। की नाम हो रे? हमर तो विराट कोहली है चाचा। ए रा बहन के विराट कोहली, जलम के खड़ा वाला विराट कोहली। अरे तोर की नाम हो रे? हमर तो बुमराह है। अरे बहन पूरा इंडिया टीम है। अरे तो के ही रे? हम तो मोहम्मद सिराज ही है। एरा बहन मोहम्मद सिराज, विराट कोहली, बुमराह। बाप का नाम की हो रे? हमारे बाप का नाम तो कपिल देव। अच्छा अरे तब तो तोर बाप के नाम सचिन तेंदुलकर होता और तोर बाप के नाम धोनी? नहीं जी, हमरो बाबूजी के नाम तो कपिल देव है। हाँ जी, हमरो बाबूजी के नाम कपिल देव है। ए गुरुजी का किया जाए, सब लड़का ऐठ रहा है, सब अपना नाम विराट कोहली, बुमराह और मोहम्मद सिराज बता रहा है। चल बाओ, बहुत उड़न लड़का है। तेगलबा बाबा इसको माफ नहीं करेगा। Don't touch me, no permission. इसका घर चलो चिलवा। ये हमार घर आपको पंडित जी। अच्छा ठीक है, तो मैया के बलाइन हो। प्रणाम पंडित जी। की होले? हमार बेटवा कुछ गलती कल गई की? अगर गलती कैले हको तो क्षमा मांगो ही हो। गलती कैल को हमरा गुरुजी के चौपट कर देलकै एकदम, की बतैयो, बोले लायक नहीं है को सुनलो ने। और ओकर बाद नाम पूछो तो कोई को विराट कोहली, कोई मोहम्मद सिराज, तो कोई कोई को धोनी और सचिन। आए बताओ, अगर नहीं विश्वास हो लो तो गुरुजी से पूछो। अरे हाँ जी, बहुत ही उदंड लड़का है। हम तो गुस्सा में इसको शराब भी दे सकते थे, लेकिन बालक समझ करके माफ कर दिए। ए गुरुजी, बुतरुआ कुछ गलत नहीं बोलल कई, हमर बात सुनो। अच्छा यॉर्कर मारे सीखो है। हाँ जी, नंबर 1 बॉलर सिराज है कई। और ये के है? लंबा वाला लड़का ई वो राज है कई। सुनी के बतिया दादा दिल गेलै बढ़ी हो, दादा दिल गेलै बढ़ी। आईपीएल के टीम भौजी कैल हो खड़ी हो, रघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कैल हो खड़ी हो, रघु नंदन हरी। अरे चलवा, मेरा दर्द बढ़ रहा है, अब हम शराब दे देंगे। हे पंडित जी, हे पंडित जी, आजी बच्चा समझ के माफ कर दे हो। आजी कितना जगह मंगलिए 11 गो बेटा, लेकिन अभी 7 गो भेलै। हे पंडित जी, शराब नहीं दे हो पंडित जी, आशीर्वाद दे हो कि हमरो नाम रोशन करे। ए भौजी, तू चिंता काहे करो, हमर गुरुजी के पावर तो भी जानन करो। हमर गुरुजी हाथ उत्सव देखोगे ना गुरुजी, तनी बताओ भौजी के। अरे सब कुछ ठीक है, दान पुण्य नहीं करती है बस। देखलो न भौजी, हमर गुरुजी पकड़ ललखुन ने, दान पुण्य करबो तबे ना अच्छा रहतो जी। लाबो 2151 रुपया तनी निकल करा के। पचमा हो पंडिया, छठा पंत जैसन मारो हो, सतमा तोहर बेटा शिखर धवन जस दहारो हो। तो कैसे जानो पंडित जी? किनकर चला ये तोरा पता हो? आठवा धोनी जैसन मारतै सिख सर हो, नौमा उमेश जैसन ढाहतै कहर हो। आय भौजी, आठमा नौमा बेटवा पर हइये नहीं है को अभी, ओकर बारे में तू कैसे जानो हो? ओकर बारे में तो गुरुए जी जान सकलखिन ने। तगल बाबा, ए बाबा गुरुजी। अरे हाँ चलवा, दर्द ऊपर बढ़ा जा रहा है। Don't touch me, no permission. इसका पूरा हो जाएगा सबमिशन। तेगल बाबा कह दिया, दर्द बढ़ रहा है। सुन लो भौजी, हमर गुरुजी अब जानी है कि इनकर इसी नाम है तेगल बाबा। अब सुनो, चौका छक्का के उला गई तो झड़ी हो, उला गई तो झड़ी। आईपीएल के टीम भौजी कई हो खरी हो राघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कई हो खरी हो राघु नंदन हरी। करो ही ओ भौजी तोहर सोच के सलाम है, इतना बड़ा रिस्क कैसे ले लो खुले आम है। आजी सब भगवान के देन है, सुन लो तगन बाबा। की रैकेट के हम हकियै दीवानी, हमर टीम देख के डरतै पाकिस्तानी। चंदन अमित के भी सोचे पड़ी हो भौजी सोचे पड़ी। आईपीएल के टीम भौजी कई हो खरी हो राघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कई हो खरी हो राघु नंदन हरी। अरे चलवा जल्दी चलो यहाँ से, मुझे गंगा स्नान भी करना है। अरे बाले इतना चढ़वा कचड़वा के बिकते रहो है रे, एकदम नाक नहीं धरल जाओ। अहो अमिता बाले से की पूछो, बाले के मैया तो बिकते रहो है। देख रे बहिन कोरता हमर मैया दिखा नहीं करता, मार मुँह झाड़ देबो तोरे मैया बिको। अरे एकरा में लड़े काहे रे लगनी रे, तोर मैया बिखिन चाहे एकर मैया चाहे हमर मैया रहो, ये एजा पर हमनिए सपने हो, कोई बिगई गलत है। जकरा बिकते देखो ही बोलही, थोड़ा जाके दूर में बिक दही जिगर कचरा बिगाए, नहीं तो भोरे भोरे गाड़ी वाला आबो गाड़ी वाला के दे दही, गनौरा पर जाके बिक दही। हल्ले देखी अमित दा एने ज्ञान दरनी ओने देखी मसूना नाक बेटबाक एरा बहन देखी। अरे तेरी के, अरे रे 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 तेरा माइक रे, ओरे कच कने बिगलन कचड़वा रे। की होलो जी जाने कहते मैया ने बिगबाए। रुक तेरा माइक तोरा बताबो तोर मैया के बताबो। अरे अरे बाल रे, अरे झुपला चल तो अजी भौजी जय ए भौजी। हाँ जी की होलो, काहे तो नहीं सब हल्ला कर रहल हो? काहे हल्ला कर ले देखो आई जी, ई मोहल्ला साफ कैसे रहते, रोज अपन बेटवा के 2 बाल्टा कचरा दे भो के बेटा जाके दुआरिये पर बिक दे तो कैसे साफ रहते मोहल्ला। आजी तो हम दोसरा में फेंके जाहिए, हमर जमीन है हम फेंक दिलिए। अजी भौजी एकरा में दोसरा अपन के की करते, तो अपन जमीन में फेंकबो कचड़वा तो हमरा नहीं गमकते, हमर घर आ जाए तो बतिया समझो काहे ने। आजी जा जा बड़ा समझावे लायलो हो। हमर घर दुआर है हमर अधिकार है, एलर्जी तोहरा होबो काहे मोर जी हमार है। एकर मतलब कुछ भी करबो आज करबाई। हमर घर दुआर है हमर अधिकार है, एलर्जी तोहरा होबो काहे मोर जी हमार है। हमर मरद के जमीन खतियाना है। एकरा बहिन के भौजी के समझाना दिल्ली पैदल जाना बात बराबर हो। अरे बाली तू ही कुछ बोलहिन बे। अरे हम की बोलिया अमित दा, हमरा पर तो ऐसे चिढ़ियाल रोखिन। ए भौजी सुना, ई जमीनमा तोहरे है, हम कभी कहलियो कि तोहर जमीन माने है, लेकिन तोहर जमीन में आई तो एकरा साफ सुथरा रखबो तो आओ अच्छा रहते जी, गांव घर के सुंदरता बनल रहते। ऐसा देखो सरकार के तरफ से पूरा चल रहा है आजकल। आजी की चल रहा है? बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। अच्छा कचरा फेंकना माना है। आए जी कचड़वा बाहर नहीं फेंकिए तो कहाँ फेंकिए? मतलब तोहरा कहे के मतलब है कि हम घरे में सजा के रखिए। अरे बाप, अरे बाले, अरे झुकना तू कुछ बोल बहन हम पगला वो भौजी समझते समझते हैं। अजी भौजी अमित दा कहना है कि घर हम नहीं रखो, मतलब कि थोड़ा दूर होने गेनौरा उनौरा पर धरला हो, नहीं तो भोरे भोरे गाड़ी आबो है देखो कचरा लेवे ला ओकरा दे दो, उन्हें ले जाके किनारे में बिक देते। आजी तो तोहनी के ज्यादा जबूर बुझा हको, ज्यादा तोहनी सबके नाका में गमको हको तो तोहनी सब ले जाके फेंक देते हल। आई भाजी दिमाग हको कि पैदल हको दिमाग से जी, मतलब हमारी यह काम है कि रोज रोज कचरा बिगिए। आई जी तब एजा पड़ी काहे ले ज्यादा ज्ञान देवे लावो हो? तोरा से हम पूछे गेली हो हैं कि कहाँ फेंकेला है नहीं फेंकेला है। दोस्तारा घर बाटो जाके आपन ज्ञान हो, साफो सफाई के खुदे रखिए ध्यान हो। हमर घर इतना साफ सुथरा रखबो भौजी। जमा करो नहीं कचरा दुआरी हे भौजी, गंदगी से फैलो है बीमारी हे। तोहनी सब हमारा दोसर काम करे जाना है, बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है, कचरा फेंकना माना है। सुन जइबो गारी ज्यादा माथा भुकइबो हो, झाड़ुए झाड़ुए मार मार के सबके भगइबो हो। अभी ए बचवा ए भौजी भौजी जाना हित में जारी होल होई सूचना, डस्टबिन में है फेंकना कचरा कूड़ा है जातना। चिंटू अमित यासी कौन ई डरामा है। अच्छा तोरा डरामा लगो हो। ए अमिता हम एगो बात कहियो, सबसे बड़ा कचरा तो ई भौजइये हो, चल उठा के एकरे बिक देबै। ए चाचा हमारा मम्मी को हाथ नहीं लगाना है। एकरा मार के ज्यादा नहीं बोलने तो साथे तोरो फेंक लेबो। ए भौजी लास्ट बार बोलो यो समझ जा। बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है, कचरा फेंकना माना है। अच्छा ठीक हो जी, कोशिश करबो। कि अगे मैं न न न न न न न न न आगे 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 पुजवा, थोड़ी देर में विदाई होए वाला हो। देखो जा जीजा जी के जुतवा रखल हो, चुपके से लेके भाग जाओ। और एक बात का ध्यान रखिया, 5000 से कम नहीं लेबे। आगे मैया आगे मैया, आओ बाऊ ओ बाऊ, अब चल जाइबो ससुररिया तो भैंसिया के गोबरा के उठाई तो बाऊ, अब खनवा के बनई तो गे मैया, फुटल का कढ़ैया अब के मच दोगे मैया। हे मेहमान तनी अच्छा से बच्चिया के ध्यान रखी है मेहमान। अजी बढ़वन मेहमान बढ़वन। अरे बाप बढ़िए कैसे, एक तो खाली गोड़ा तखने से सब मिलके घिंचले जा रहे हमरा, देखी तो हमारा गोड़ा में जुतबो नहीं है, कैसे बढ़िए जी जूतावा देबो तब ने। जीजा जी आपका जूता मेरे पास है, हाल ले हमको नेक चाहिए, तब आपका जूता आपको वापस मिलेगा। अच्छा ठीक है लीजिए, 1 2 3 4 5 6 7 ये लीजिए, खुश रहिए। अजी 100 रुपया क्या निकाल रहे हैं, हम 100 रुपये में नहीं मानेंगे, कम से कम 5000 लग जाएगा तब आपको जूता मिल पाएगा। अल्लाह 325 रुपया के जूतबे है, आपकी तो 5000 रुपया नेग में दिए, रखला जूता हमरा नहीं चाहिए। बहुते पढ़लो गोड़ लगैया, कौची करभो सब रुपैया, बहुते पढ़लो गोड़ लगैया, कौची करभो सब रुपैया, नाही नमरी तो निकालो बार बार जी, नाही नमरी तो निकालो बार बार जी, जूता खोजे के जूता खोजे के हम लेबो 2000 जी, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। अभी रखो 500, रखो 500, काहे खाहो इतना भौआ, खाहो इतना भौआ। अभी रखो 500, काहे खाहो इतना भौआ। तोहर श्रद्धा देबो पूरा अगला बार जी, तोहर श्रद्धा देबो पूरा अगला बार जी। तोरा कीन देबो ए साली जी, तोरा कीन देबो सूट साला बहार जी, तोरा कीन देबो सूट साला बहार जी। चल तो बहाना नहीं पहला बेरी, पैसा निकाले में न करहो देरी। जेब हकै कैसे से मोर खाली, मान जाना बतिया हमार साली। अरे मन बोन बतिया तोहार जी, हाँ हाँ मन बोन बतिया तोहार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। करे पड़तो साली जी के खुश जीजा, बेसी न बनो कंजूस जीजा। चंदन से काहे गेलो रूठ साली, अमित नहीं बोलो हको झूठ साली। हमर बतिया न करो इनकार जी, हमर बतिया न करो इनकार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। साच गे पटरा पर भटरा राते मरल कई काचा काच रे, पटरा पर भटरा राते मरल कई काचा काच रे। कह सके धराला कौकी कल कौ खाली टच गे, कह सके धराला कौकी कल कौ खाली टच गे। पटरा पर भटरा राते मरल कई काचा काच रे, पटरा पर भटरा राते मरल कई काचा काच रे। सैया की कल कौगे रतिया, बोले ने गे छौड़ी सच सच बतिया। ऐसन दिल कोई पिया डर दिया, काम नहीं करे रे छोड़ा हर दिया। कौची हो लौगे छौड़ी जे चलो ही भचक के, कौची हो लौगे छौड़ी जे चलो ही भचक के। पटरा पर भटरा राते मरल कई काचा काच रे, पटरा पर भटरा राते मरल कई काचा काच रे। सहिया उहे चलती। इतने कहलिए कि सुता हो हटी लगलै मारे उ बुताई के बाती। अमित आशिक चिंटू राजा दिलकौ लागे हूँ महच गे। अमित आशिक चिंटू राजा दिलकौ लागे हूँ महच गे। पटरा पर भटारा राते मरल कई काचा कच रे। पटरा पर भटारा राते मरल कई काचा कच रे। अरे जुगल सामान उमान निकाल भौजैया के। देखिए अगले ने विनोद बा टेम्पुआ से। नहीं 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 लगाओ, नहीं लगाओ विनोद, नहीं लगाओ, बस 1 मिनट में आबो यो। होली तैयार हो अजी? काहे जी? काहे जी? ए हाँ तोर कोई जगह नहीं निकाल नहीं हर अपन माय बाप तर रही है एकरी बहन के जा बैठल बैठल खैमी तो फ्री में आबो है। हमर मैया पापा सदिया कल कही त हम नहीं हरवा काहे जाइए जी? हाँ तोर माई पापा सदिया कइलकै, सदिया कइलकै तो कौन चीज दलकौ गे? पलंग दलकौ टूटले, फ्रिज दलकौ बहन चोदौरा में पानी ठंडा तो घर में हो जाओ। बहन जब पैसा दे काल को देबे ले नगद, काल को महीने महीने देबो मेहमान। बहन जब 2 महीना से 1 रुपया नहीं भेजलकौ। पहुंचा देबो चल, नहीं भेज तो पैसा नहीं रखबो। तोर दिमागवा खराब हो गेलो? हाँ हाँ एकदम पूरे खराब हो गेलो, एको आना नहीं बचो है। सुनिन चुपचाप चल। ए देखो बलजोरी नहीं करो। बलजोरी की मारा मारी हो तब चुपचाप चल, समझना ने? अच्छा ठीक है चलो। ए विनोद स्टार्ट कर टेम्पुआ। आगे की होलो बेटी इतना भोरे भोरे आई ना? आगे की कहियोगे, कौन पगलवा तर बियाह देना करल अभी ले दहेजवा बाकी है, यही गुनी लिए को पहुंचावे ले। अजी देखो न मेहमान काहे लगी ऐसे कहले हकिन, तनी समझाओ ने। अजी की होले मेहमान, काहे ले भोरे भोरे ड्रामा कैले हो? तोहर पैसवा नहीं मिलते तौन जी? अजी मिलते मिलते कहिया मिलते जी? कहलो कि हर महीने देबो तखने बियाह करी अच्छा लगलो ना। ए मेहमान काहे ले लड़ाई झगड़ा करे हो, हमरा बताओ। हाँ के मैया फाइनल कर ले, नहीं तो हम ई पगलवा तर नहीं जइबो। अरे हम यो पगला त मैं बापा के कहीं ने अच्छा खोज देतो तोरा। ए मेहमान काहे देत हको गारी, बिना बतैले आई गेल हो ससुरारी। अजी बोलो ने मेहमान। ए मेहमान काहे देत हको गारी, बिना बतैले आई गेल हो ससुरारी। आधा देके दहेजवा जे कहिले हलो माई रे जवा, यही बताने आए हैं। 2 महीना के किस्ती फेल हुआ यही से बेटिया तोहार पहुँचाने आए हैं। 2 महीना के किस्ती फेल हुआ यही से बेटिया तोहार पहुँचाने आए हैं। ए मेहमान इसो तो गलत बात नहीं जी, लेट सवेर पैसा कौड़ी में होबे करो है। अगुआ के कहाला पर कैलियो हल सगाई जी, हमें नहीं जानलियो हल की देतई फसाई जी। ए बबुआ काहे इज्जतिया के उड़ावत हो जी, सारा गौवा समाज से दुसवावत हो जी। बिना ले नहीं जाइबो भले तलाक करइबो, यही समझाने आए हैं। 2 महीना के किस्ती फेल हुआ यही से बेटिया तोहार पहुँचाने आए हैं। 2 महीना के किस्ती फेल हुआ यही से बेटिया तोहार पहुँचाने आए हैं। सीधा साधा लड़का के फसाई देलो जाल में, नीची खानदान के हम पड़ी गेलिए चाल में। बुढ़वा परोहियो बुझो मजबूरी बेटी बैठाने आए हैं। 2 महीना के किस्ती फेल हुआ यही से बेटिया तोहार पहुँचाने आए हैं। 2 महीना के किस्ती फेल हुआ यही से बेटिया तोहार पहुँचाने आए हैं। ए मेहमान, धान गेहूं हो तो तबे न पैसा देबो जी। अभी 4-5 बोरा धान उन चावल वाल है, ले जाइबा तो ले जा। हाँ गे मैया, फाइनल कर ले, और कुछ चाहिए तैयार दे दही। रोज रोज के ड्रामा नहीं अच्छा लगो को। अरे विनोद, 5-6 बोरा आए हो धान, धान गेहूं है सब लोड कर गलिया पर। ए मेहमान, अगर इतनों में मन नहीं भरो को तो 1-2 गैया भैंसा खोल के लेकर चल जा। पैसा हो तो अपने छोड़ हम रख ले रहे गिरमीम जा।